नमस्कार। आज सकाळर 15टी सबुठारु बड़ खबर को स्वागत। ओडिशा देश विदेश पाणीपाग और क्रीडार समस्त गुरुत्वपूर्ण अपडेट पाई वीडियोटी को शेष पर्यंत देखंतु। चलंतु आरंभ करिबा आजिर मॉर्निंग हेडलाइंस। प्रथम खबर, रथयात्रार अंतिम पर्यायर चतुर्धामूर्ति महान नीलाद्रि विजय नीति आज रत्नमंडपर अनुष्ठित होउछि। महाप्रभु जगन्नाथ, बलभद्र और देवी सुभद्रा गोटी पहंडी करी रथ उपर रत्न सिंहासन को विजय करुछंती। माँ लक्ष्मी अभिमान भांगिबा पई महाप्रभु रसगोला खुआई मानभंजन करिवार परंपरा रही, जो ओडिशा सारा आज रसगोला दिवस धूमधाम रे पालन करा जाउछि। एही दृश्य देखिबाकू पुरी रे लक्षाधिक भक्तों समागम होइछि। परवर्ती बड़ अपडेट, बंगोपसागर रे सृष्टि होइतिबा अवपात जोगु सारा ओडिशा रे लगाण वर्षा जारी रही। पाणीपाग विभाग पक्षरु 3टी जिला पई रेड अलर्ट एवं 12टी जिला पई ऑरेंज अलर्ट जारी करा जाइछि। क्रमागत वर्षा जोगु हीराकुदर जलस्तर वृद्धि पाउथिबारु महानदी समेत अन्य शाखा नदी गुड़िकरे बन्या आशंका देखा देइछि। तलिया अंचल लोक मैंने जलबंदी अवस्था रही। स्थिति को समीक्षा करी केतक जिले में समस्त स्कूल और अंगनवाड़ी केन्द्र को छुट्टी घोषणा करा जाइछि। परवर्ती बड़ खबर, मनोरंजन जगतरु ओडिशा पई एक बड़ गौरवर खबर। सारा देश को आपणक संगीतर जादुरे बांधिथिबा ओडिशार कन्या ज्योतिर्मयी नायक इंडियन आइडल सीजन 16 रो विजेता होइछंती। ज्योतिर्मयी को यही सफलता पई 20 लाख चेक, ट्रॉफी सह एक विलासपूर्ण कार पुरस्कार आकार में मिली। तांकर ही असाधारण सफलता एवं संगीत यात्रा पई ओडिशार मुख्यमंत्री मोहन चरण माझी ट्वीट कर शुभेच्छा जणाइछंती। परवर्ती हेडलाइन, प्राय 2 मासर व्यवधान पर ओडिशार मुख्यमंत्री मोहन चरण माझी अभियोग प्रकोष्ठ को आसी साधारण जनता समस्या शुणिछंती। अभियोग शुणाणी समय मुख्यमंत्री 12 जन गुरुतर रोगी चिकित्सा पई मुख्यमंत्री रिलीफ पांठिरु तुरंत लक्ष लक्ष टंकार आर्थिक सहायता मंजूर करिछंती। वर्तमान सुधा मिलिथिबा अभियोग गुड़िकरु 96% समस्यार समाधान करा जाइछि एवं सरकारी व्यवस्था उपरे लोकंक भरोसा वृद्धि पाइछि बोली सीएम कहिसंती। परवर्ती खबर, ओडिशार बजार रे एबे महंगा माड़। चीनी, अटा, डाली एवं खाइबा तेल भली नित्य व्यवहार्य सामग्रीर मूल्य रे बड़ वृद्धि घटिछि। राज्य व्यवसायी संघ अनुसायी चलित वर्ष एलनिनो प्रभाव जोगु देश में उत्पादन ह्रास पाइबा कारणरू जोगाणर समस्या देखा देइछि। एहा सहित केतक बड़ कंपनी कृत्रिम भावे सामग्री महजूद रखुथिबारु एभली दर वृद्धि घटुछि, जहाँ गरीब और मध्यवित्त श्रेणीर लोकंकु आर्थिक चापरे पकाइछि। परवर्ती खबर, ओडिशा पुलिस रो बड़ सफलता। ब्रजराजनगर ईब नदी घाट निकटरे गतकाली रातिरे पुलिस और अपराधी मध्य गुली विनिमय होइछि। एही एनकाउंटर रे दुर्दांत अपराधी अंकित घोष गुरुतर आहत होइछि। तांको गोड़े गुली बाजिथिबारु तांको तुरंत जिला मुख्यालय में भर्ती करा जाइछि। पुलिस सूचना अनुसार अंकित नाम हत्या और लुट भली प्राय 7 रु अधिक संगीन मामला पूर्व रही। परवर्ती हेडलाइन, रेल यात्री एक बड़ चांचल्यकर खबर। गतकाली हावड़ा पुरी धौली सुपरफास्ट एक्सप्रेस ट्रेन रे एक एसी कोचरु हठात प्रबल धुआं बाहरी। यह देखि यात्री माने भयभीत होई चेन टाणी। बालेश्वर मार्कणा स्टेशन रे प्राय 1 घंटा धरी ट्रेन को अटकाई रखा जाइथिला। परे रेलबाईर वैषयिक टीम जांच करी यह एक सर्ट सर्किट जोगु होइतिबा कही समस्यार समाधान करिबा परे ट्रेन यात्रा आरंभ होइतिला। परवर्ती खबर, दीर्घ 5 वर्ष पर पुणी चर्चा पारलाखेमुंडीर एसीएफ सौम्यरंजन मृत्यु मामला। जमीन विहीन गिरफ वारेंट जारी हेबा परे तत्कालीन डीएफओ संग्राम बेहेरा आज पारलाखेमुंडी एसडीएचएम कोर्ट रे आत्मसमर्पण करिसंती। 2021 मसीह एसीएफ सौम्यरंजन रहस्यजनक मृत्यु घटिथिला, जहाकु नै परिवार लोके हत्या अभियोग आनिथिले। एही मामलारु एबे भी रहस्य हटि नाही। परवर्ती बड़ खबर, देशर शिक्षा और परीक्षा व्यवस्था रे संस्कार आनिबा पई केंद्र सरकार संसद रे एक कठोर आईन पब्लिक एग्जामिनेशन अमेंडमेंट बिल 2026 आगत करिसंती। केंद्र मंत्री जितेंद्र सिंह को द्वारा आगत एही बिल रे प्रश्नपत्र लीक किंबा परीक्षा दुर्नीति कले सर्वाधिक 2 वर्षर जेल एवं 10 कोटी टंका पर्यंत जरिमानार व्यवस्था रही। तेबे एही बिल को नहीं संसद रे विरोधी दल पक्षरु प्रबल हट्टगोल करा जाइछि। परवर्ती खबर, प्रधानमंत्री नरेंद्र मोदी देशर परीक्षा प्रक्रिया को संपूर्ण स्वच्छ एवं टेक्नोलोजी आधारित करिबा पई एक बड़ घोषणा करिसंती। UIDAI रो पूर्वतन अध्यक्ष तथा इन्फोसिस सह प्रतिष्ठाता नंदन नीलेकानी नेतृत्व रे एक 6 जणिया हाई पावर टास्क फोर्स गठन करा जाइछि। एही टास्क फोर्स एनटीए एवं सारा देशर बड़ बड़ कॉम्पिटिटिव परीक्षा गुडी को लीक प्रूफ करिया पई सरकार को रोड मैप प्रदान करिवो। परवर्ती हेडलाइन, देश में चलिथिबा नीट एवं अन्यान्य परीक्षा विवाद कारणरू धर्मेंद्र प्रधान केंद्र शिक्षा मंत्री पदरु इस्तीफा देवा परे केंद्र कैबिनेट रे बड़ अदल बदल होइछि। केंद्र मंत्री प्रहलाद जोशी को आनुष्ठानिक भावे शिक्षा मंत्रणालय दायित्व प्रदान करा जाइछि। दायित्व ग्रहण करिबा परे नूतन शिक्षा मंत्री एक उच्चस्तरीय समीक्षा
ବୈଠକ କରି ଦେଶର ପ୍ରମୁଖ ଶିକ୍ଷାଗତ ନୀତି ଏବଂ ପରୀକ୍ଷା ସଂସ୍କାର ଉପରେ ଚର୍ଚ୍ଚା କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଲାଦାଖର ପ୍ରସିଦ୍ଧ ପରିବେଶବିତ୍ ତଥା ସମାଜସେବୀ ସୋନମ ୱାଙ୍ଗଚୁକ୍ ଆଜି ଗୁରୁଗ୍ରାମର ମେଦାନ୍ତ ହସ୍ପିଟାଲରୁ ଡିସଚାର୍ଜ ହେବାକୁ ଯାଉଛନ୍ତି। ଲାଦାଖର ସାମ୍ବିଧାନିକ ସୁରକ୍ଷା ପାଇଁ ସେ ଦୀର୍ଘ 26 ଦିନ ଧରି ଚଳାଇଥିବା ଅନଶନକୁ ଗତ ଶୁକ୍ରବାର ରାତିରେ ସମାପ୍ତ କରିଥିଲେ, ଯାହାପରେ ତାଙ୍କ ସ୍ୱାସ୍ଥ୍ୟାବସ୍ଥା ସ୍ଥିର ରହିଛି। ଡାକ୍ତରଖାନାରୁ ବାହାରିବା ପରେ ସେ ସିଧାସଳଖ ଦିଲ୍ଲୀର ରାଜଘାଟ ଯାଇ ମହାତ୍ମା ଗାନ୍ଧୀଙ୍କୁ ଶ୍ରଦ୍ଧାଞ୍ଜଳି ଅର୍ପଣ କରିବେ ଏବଂ ଏହାପରେ ଲାଦାଖ ଫେରିଯିବେ ବୋଲି ତାଙ୍କ ଟିମ୍ ସୂଚନା ଦେଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ହେଡଲାଇନ୍, ଦେଶର ଛାତ୍ର ସଂଗଠନ କକରୋଚ ଜନତା ପାର୍ଟି ସିଜେପି ପକ୍ଷରୁ ଦିଲ୍ଲୀର ଯନ୍ତର ମନ୍ତରଠାରେ ଚାଲିଥିବା 36 ଦିନର ନିଟ୍ ବିରୋଧୀ ଆନ୍ଦୋଳନ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ ଶେଷ ହୋଇଛି। ପୂର୍ବତନ ଶିକ୍ଷାମନ୍ତ୍ରୀ ଧର୍ମେନ୍ଦ୍ର ପ୍ରଧାନଙ୍କ ଇସ୍ତଫା ଦାବି ସରକାର ଗ୍ରହଣ କରିବା ପରେ ଏହି ଆନ୍ଦୋଳନ ପ୍ରତ୍ୟାହାର ହୋଇଛି। କେନ୍ଦ୍ରମନ୍ତ୍ରୀ ଜେପି ନଡ୍ଡା ଏବଂ ଜିତେନ୍ଦ୍ର ସିଂଙ୍କ ଆଶ୍ୱାସନା କ୍ରମେ ଶାନ୍ତିପୂର୍ଣ୍ଣ ଆନ୍ଦୋଳନ କରିଥିବା ଛାତ୍ରଛାତ୍ରୀଙ୍କ ବିରୋଧରେ ଦିଲ୍ଲୀ ପୋଲିସ ରୁଜୁ କରିଥିବା ସମସ୍ତ ଏଫଆଇଆର୍ ବା ମାମଲା ପ୍ରତ୍ୟାହାର କରିବାକୁ ପ୍ରକ୍ରିୟା ଆରମ୍ଭ ହୋଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ବିଶ୍ୱ ରାଜନୀତିର ଏକ ବଡ଼ ଚର୍ଚ୍ଚିତ ଖବର। ଇସ୍ରାଏଲର ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ବେଞ୍ଜାମିନ୍ ନେତାନ୍ୟାହୁ ୱାଶିଂଟନ ଗସ୍ତରେ ଯାଇଛନ୍ତି, ଯେଉଁଠାରେ ସେ ଆମେରିକାର ରାଷ୍ଟ୍ରପତି ଡୋନାଲ୍ଡ ଟ୍ରମ୍ପଙ୍କ ସହ ଏକ ଗୁରୁତ୍ୱପୂର୍ଣ୍ଣ ବୈଠକ କରିବେ। ଇରାନ ସହିତ ଉପୁଜିଥିବା ଯୁଦ୍ଧ ପରିସ୍ଥିତି ପରେ ଦୁଇ ନେତାଙ୍କ ମଧ୍ୟରେ ଏହା ହେଉଛି ପ୍ରଥମ ସାମ୍ନାସାମ୍ନି ଆଲୋଚନା। ଏହି ବୈଠକରେ ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟରେ ଶାନ୍ତି ପ୍ରତିଷ୍ଠା ଏବଂ ନିଜ ଦେଶର ସୁରକ୍ଷାକୁ ନେଇ ରଣନୀତି ପ୍ରସ୍ତୁତ କରାଯିବ ବୋଲି ନେତାନ୍ୟାହୁ ବିମାନ ବନ୍ଦରରେ କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ହେଡଲାଇନ୍, ମଧ୍ୟପ୍ରାଚ୍ୟରେ ପୁଣି ବଢ଼ିଲା ଯୁଦ୍ଧର ଉତ୍ତେଜନା। ୟେମେନର ଇରାନ ସମର୍ଥିତ ହୁତି ବିଦ୍ରୋହୀମାନେ ସାଉଦି ଆରବର ପୂର୍ବ ପ୍ରଦେଶକୁ ଲୋହିତ ସାଗରର ୟାନବୁ ସହର ସହ ଯୋଡ଼ୁଥିବା ଅଶୋଧିତ ତେଲ ପାଇପଲାଇନ୍ ଏବଂ ପରିବହନ ଭିତ୍ତିଭୂମି ଉପରେ ଏକ ବିଶାଳ ଡ୍ରୋନ୍ ଆକ୍ରମଣ କରିଛନ୍ତି। ସାଉଦି ଆରବ ପକ୍ଷରୁ ସେମାନଙ୍କ ଆକାଶ ମାର୍ଗରେ କରାଯାଇଥିବା ଆକ୍ରମଣର ଜବାବରେ ଏହି କାର୍ଯ୍ୟାନୁଷ୍ଠାନ ନିଆଯାଇଛି ବୋଲି ହୁତି ମୁଖପାତ୍ର ୟାହା ସାରି କହିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ହେଡଲାଇନ୍, ଆଫ୍ରିକୀୟ ଦେଶ ଚାଡ୍ ପକ୍ଷରୁ ଏକ ବଡ଼ ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ନିଷ୍ପତ୍ତି ନିଆଯାଇଛି। ଚାଡ୍ ସରକାର ଆନ୍ତର୍ଜାତୀୟ ଅପରାଧିକ ଅଦାଲତ ବା ଆଇସିସିରୁ ଓହରିଯିବା ପାଇଁ ଆନୁଷ୍ଠାନିକ ଭାବେ ଜାତିସଂଘକୁ ଜଣାଇଛନ୍ତି। ଚାଡ୍ର ବୈଦେଶିକ ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଅଭିଯୋଗ କରିଛି ଯେ ଆଇସିସିର ନୀତି ଓ ନିଷ୍ପତ୍ତିଗୁଡ଼ିକ କେବଳ ଆଫ୍ରିକା ଦେଶଗୁଡ଼ିକ ପ୍ରତି ପାତର ଅନ୍ତର ଏବଂ ସୀମିତ ଅଟେ। ବର୍ତ୍ତମାନ ସୁଦ୍ଧା ଅଦାଲତରେ ଥିବା 13ଟି ମାମଲାରୁ 9ଟି କେବଳ ଆଫ୍ରିକା ସମ୍ବନ୍ଧିତ ହୋଇଥିବାରୁ ଏଭଳି ପଦକ୍ଷେପ ନିଆଯାଇଛି। ପରବର୍ତ୍ତୀ ବଡ଼ ଖବର, ଦକ୍ଷିଣ ଚୀନ ସାଗରରୁ ଏକ ଦୁଃଖଦ ଖବର ସାମ୍ନାକୁ ଆସିଛି। 62 ଜଣ ଲୋକଙ୍କୁ ନେଇ ଯାଉଥିବା ଭିଏତନାମୀ ମାଲବାହୀ ଜାହାଜ ଖୋଇ ନ୍ୟୁଜେନ୍ 18 ପ୍ରତିକୂଳ ପାଣିପାଗ ଯୋଗୁଁ ସମୁଦ୍ରରେ ବୁଡ଼ି ଯାଇଛି। ଏହି ଦୁର୍ଘଟଣାର ଜାହାଜରେ ଥିବା 17 ଜଣ କ୍ରୁ ସଦସ୍ୟ ଏବେ ବି ନିଖୋଜ ଅଛନ୍ତି। ଭିଏତନାମ, ଫିଲିପାଇନ୍ସ ଏବଂ ଚୀନର ସାମରିକ ଉଦ୍ଧାରକାରୀ ଦଳ ମିଳିତ ଭାବେ ସେହି ଅଞ୍ଚଳର ଯୁଦ୍ଧକାଳୀନ ଭିତ୍ତିରେ ସେମାନଙ୍କୁ ଖୋଜିବା ପାଇଁ ସର୍ଚ୍ଚ ଅପରେସନ ଜାରି ରଖିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ବଡ଼ ଖବର, ଭାରତୀୟ କ୍ରୀଡ଼ା ଜଗତ ପାଇଁ ଏକ ସୁବର୍ଣ୍ଣ ଅକ୍ଷରର ଖବର। ଭାରତର ତାରକା ଖେଳାଳି ଅନହାତ ସିଂ ବିଶ୍ୱ ଜୁନିୟର ସ୍କ୍ୱାଶ ଚାମ୍ପିଅନସିପ୍ର ଗାର୍ଲସ ସିଙ୍ଗଲ୍ସ ଫାଇନାଲ ଜିତି ଇତିହାସ ସୃଷ୍ଟି କରିଛନ୍ତି। ଏହି ସଫଳତା ହାସଲ କରିବାରେ ସେ ହେଉଛନ୍ତି ପ୍ରଥମ ଭାରତୀୟ ସ୍କ୍ୱାଶ ଖେଳାଳି। ତାଙ୍କର ଏହି ଅଭୂତପୂର୍ବ ସଫଳତା ଏବଂ ଦେଶ ପାଇଁ ଗୌରବ ଆଣିଥିବାରୁ ପ୍ରଧାନମନ୍ତ୍ରୀ ମୋଦି ଏବଂ କ୍ରୀଡ଼ା ମନ୍ତ୍ରଣାଳୟ ଟ୍ୱିଟ୍ କରି ଅଭିନନ୍ଦନ ଜଣାଇଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, ଭାରତୀୟ ଭାରୋତ୍ତୋଳନ ଦଳର କମନୱେଲ୍ଥ ଗେମ୍ 2026ରେ ଦମଦାର ପ୍ରଦର୍ଶନ ଜାରି ରହିଛି। ଷ୍ଟାର ୱେଟଲିଫ୍ଟର ମୀରାବାଇ ଚାନୁ ଚମତ୍କାର ପ୍ରଦର୍ଶନ କରି କମନୱେଲ୍ଥରେ ନିଜର କ୍ରମାଗତ ତୃତୀୟ ସ୍ୱର୍ଣ୍ଣ ପଦକ ହାସଲ କରିଛନ୍ତି। ସେହିପରି ପୁରୁଷ ଭାରୋତ୍ତୋଳନର 60 କେଜି ବିଭାଗରେ ଭାରତର ଚାରାମ୍ବମ୍ ରିଷିକାନ୍ତ ସିଂ ମୋଟ 270 କେଜି ଓଜନ ଉଠାଇ ରୌପ୍ୟ ପଦକ ଜିତି ଦେଶକୁ ଗୌରବାନ୍ୱିତ କରିଛନ୍ତି। ପରବର୍ତ୍ତୀ ଖବର, କ୍ରିକେଟ ମଇଦାନରୁ ଭାରତ ପାଇଁ ବଡ଼ ବିଜୟର ଖବର। ଜିମ୍ବାୱେ ବିପକ୍ଷ ତୃତୀୟ ଟି20 ମ୍ୟାଚ୍ରେ ଭାରତୀୟ ଯୁବ କ୍ରିକେଟ ଦଳ 35 ରନରେ ଏକ ଚମତ୍କାର ବିଜୟ ହାସଲ କରିଛି। ବ୍ୟାଟିଂରେ ବୈଭବ ସୂର୍ଯ୍ୟବଂଶୀଙ୍କ ବିସ୍ଫୋରକ 81 ରନ୍ ଏବଂ ମୟଙ୍କ ଯାଦବଙ୍କ ଘାତକ ବୋଲିଂ ବଳରେ ଭାରତ ଏହି ମ୍ୟାଚ୍ ଜିତିବା ସହ ସିରିଜକୁ 3-0ରେ ସମ୍ପୂର୍ଣ୍ଣ କ୍ଲିନ୍ ସୁଇପ୍ କରିଛି। ଏହି ଦମଦାର ବିଜୟ ସହ ଭାରତୀୟ ଦଳ ଆଇସିସି ଟି20 ର୍ୟାଙ୍କିଙ୍ଗରେ ପୁଣି ଥରେ ବିଶ୍ୱର 1 ନମ୍ବର ସ୍ଥାନ ଫେରି ପାଇଛି। ଏହା ଥିଲା ଆଜିର 15ଟି ବଡ଼ ଖବର। ଭିଡ଼ିଓ ଭଲ ଲାଗିଥିଲେ ଲାଇକ୍, ସେୟାର ଓ ସବସ୍କ୍ରାଇବ୍ କରି ବେଲ୍ ଆଇକନ୍ ଦବାନ୍ତୁ। ଆସନ୍ତାକାଲି ସକାଳେ ପୁଣି ନୂଆ ଅପଡେଟ୍ ସହ ଦେଖା ହେବ।